जोहार। आज के वीडियो में हमरे मन इंग्लिश में पोका गिरा के का कहेन उटा के जानबई। सबसे पहले हमरे मन दिखाती पोका, ये बांस पोका या तो बोगा पोका है के इखे इंग्लिश में मागोट मागोट कहेना। ई है के ढीला ढीला जे हमरे के माथा में होल उखे इंग्लिश में लाउस लाउस मतलब ढीला। और लिखा गिला के नीट के कहना, लिखा मन के नीट कहन। ई है के फीडिंग, वो धान पत्थर गिला में थोड़ा डांगोर जाए के टू फीडिंग रहल उखे हमरे मन इंग्लिश में लोकस्ट लोकस्ट के मतलब वो डांगोर फीडिंग टू। बोरहोल दूसरा दूसरा टाइप के रहे ना। ई एक ठो हालो दिया बोरहोल जोन ठू हमरे घर गिला में या तो छोटे छोटे जंगल गिला में देख पाइल उखे इंग्लिश में हॉर्नेट हॉर्नेट के मतलब बोरहोल। मक्खी मक्खी दूसरा दूसरा वैरायटी के होय ना, एक ठो घर में होयल एक ठो बाहर में होयल। जो ठो घर मक्खी के उखे हाउस फ्लाई हाउस फ्लाई मतलब घर के मक्खी। ई एक ठो गोबरीला गोबर पोका रकम होयल लेकिन ई चमकदार है, कलर मन रंग बिरंग के होयल। इखे सोन पक्षी और इंग्लिश में इखे लेडी बग लेडी बग कह के कहन। ई के पीस या तो कुकुर बिलाई मन के गतर में जोन ठो लिखा रकम रहेल उखे हमरे मन इंग्लिश में फ्ली फ्ली कह के कहल। हमरे मन दिखाती ई भी एक ठो मक्खी है के मक्खी जोन ठो डांगो साइज के रहेल जोन ठो बाहर में रहेल उटा के सिर्फ फ्लाई कह के कहल। हाउस फ्लाई होला घर के, ई होला बाहर होला फ्लाई। ई एक ठो भी एक ठो फीडिंग है के छोटो जाइत के फीडिंग होल जोन घास गिला के खाएला छोटो छोटो कलर के साइज के इखे हमरे मन ग्रास हॉपर कहिल। ई पोका मन जखन हमरे मन थोड़ा गाछ गिला के पोचा हो जालू मन के देख पाइल ई सन बोगा बोगा पोका थी पोका के इंग्लिश में ग्रब ग्रब कह के कहन। ग्रब के मतलब पोका। ई पोका मन के हमरे मन प्राय देखी इखे कान खजूरा भी कहन और इखे इंग्लिश में year wig, year मतलब कान, विग मतलब पोका जैसन, तो ईयर विग मतलब कान खजूरा। हमरे मन इखे देखे पाती फीडिंग रकम एक सुकना डाठी रकम फीडिंग होल तो ई फीडिंग के काट पोका या तो इंग्लिश में इखे stick insect, insect मतलब पोका, स्टिक मतलब लकड़ी जैसन। इखे हमरे में जुगनू या तो रात में वो जो बाल जलेला वो फीडिंग ठू के तो इखे जुगनू के इंग्लिश में हमरे मन fire fly, fire मतलब अगुन, फ्लाई मतलब मक्खी, फायर फ्लाई कहन। ई सबकर रंधा घर में या तो घर में देखे पावेला। इखे हमरे मन इंग्लिश में का कहिल, ई तेलपिया के इंग्लिश में हमरे मन कॉकरोच कह के कहिल। कॉकरोच मतलब तेलपिया। ई होलक इचरिंगा, इचरिंगा के इंग्लिश में का कहेना, इचरिंगा के इंग्लिश में क्रिकेट। ई खेले कोला क्रिकेट नहीं, इचरिंगा के इंग्लिश में हमरे मन क्रिकेट कहिला। फीडिंग ई पपला फीडिंग छोटो साइज के जोनटा फीडिंग होल उखे हमरे मन डमसल फ्लाई, डमसल फ्लाई इकर इंग्लिश नाम है के। ई एक डुंडली या तो फीडिंग जेके हमरे मन कहिला अपन भाषा में, तो इकर इंग्लिश नाम है के इके इंग्लिश में हमरे मन dragon fly, dragon fly मतलब डुंडली या तो फीडिंग। पपला दूसरा मतलब दूसरा दूसरा रंग के और दूसरा दूसरा वैरायटी के छोटो डांगोर होएला इमन के हमरे मन इंग्लिश में बटरफ्लाई कहिल। बटरफ्लाई मतलब पपला। ई पोका गुटी पोका जोन गाछ गिला में होयल भूसी पोका होयल उ मन के इंग्लिश में हमरे मन का कहिल ओके जानबई। इंग्लिश में उ मन पोका के गुटी पोका मन के कैटरपिलर, कैटरपिलर कहन। ई के कान गोजोर, या तो छोटा साइब के मुरुक बिच्छू रकम दिसेल ना लंबा। तो ई कानगोचर के हमरे मन इंग्लिश में का कहल? इकर इंग्लिश नाम होला सेंटीपेड। सेंटीपेड मतलब कानगोजर। मकड़ी या तो क्या हमरे मन अपन भाषा में का कहल? मकड़ी। इकर इंग्लिश नाम है के स्पाइडर। स्पाइडर मतलब मकड़ी। तो आज खातिर इतना ही। सबे मन के धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगलक तो शेयर, सब्सक्राइब करके लाइक कर देबा। सो और एक बार सबे मन।